नहमदुहु व नुसल्ली अला रसूलिहिल करीम अम्मा बाद फ़क़द क़ाल अल्लाहु तआला फ़िल क़ुरआनिल मजीद अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम वला तुल्क़ू बिअयदीकुम इला तहलुका। सूरह बकरा की एक आयत का छोटा सा हिस्सा मैंने आपकी खिदमत में पेश किया। नाज़रीन गिरामी, चंद मिनट कुरान करीम के साथ इस प्रोग्राम में आज हमारा मौजू है कि मुतद्दी अमराद से बचने का रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का तरीक़ेकार क्या था। आपने हमें क्या तालीम फरमाया कि हम मुतद्दी अमराद से बच सकें। अंग्रेज़ी में हम कह सकते हैं मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम taught us social distancing in the days of epidemics, कि अगर एपिडेमिक्स हों, अगर मुतद्दी अमराज कहीं फैल जाएं तो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने हमें क्या तरीका बताया। जो मैंने आयत का एक छोटा सा टुकड़ा आपकी खिदमत में पेश किया सूरह बकरा से, उसका तर्जुमा है कि तुम अपने हाथों से अपने आप को हलाकत की तरफ मत ले जाओ, तुम अपने हाथों से हलाकत का सामान मत पैदा करो। और मुअत्ता इमाम मालिक में रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का एक फरमान है। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, अत्ताउनु रिज्जुन फ़इज़ा समिअतुम बिही बिअर्दिन फ़ला तक़दमू अलैहि व इज़ा वक़अ बिअर्दिन व अंतुम बिहा फ़ला तख़रुजू फ़िरारम मिन्हु। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाते हैं, ताउन एक मुतद्दी मर्ज़ है, ये छूत छात की मर्ज़ है, एक फ़र्द से दूसरे फ़र्द को लग जाती है। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाते हैं, अगर ये मुतद्दी मर्ज़ किसी इलाके में आ जाए और तुम्हें उसका पता चल जाए तो तुम उस इलाके में मत जाओ। हाँ, अगर तुम किसी ऐसे इलाके में हो जहाँ मुतद्दी वबा फैल गई हो तो उस वबा से बचने के लिए वहाँ से मत निकलो, ताकि तुम जिस इलाके में भी जाओगे वहाँ जाके तुम इस बीमारी के फैलने का सबब बन जाओगे। नाज़रीन गिरामी, सीरत रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से हम सीखते हैं कि मुख्तलिफ़ हालात में आपका तर्ज़ अमल क्या था। आप मदीना मुनव्वरा में तशरीफ़ लाए मक्का से हिजरत करने के बाद, हिजरत के अव्वलीन साल हैं, बेशुमार कबाइल आपके पास आ रहे हैं बैत करने के लिए, अपनी वफ़ादारियों का यकीन दिलाने के लिए कि ए रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, हम हर हाल में आपके साथ रहेंगे। ऐसे हालात में बनी सकीफ़ का एक वफ़द आया। मैं नकल कर रहा हूँ तिरमिज़ी शरीफ से कि तिरमिज़ी के अल्फाज हैं, कान फ़ी वफ़द सकीफ़ रजुलन मजज़ूमुन। बनी सकीफ़ का जो वफ़द आया उसमें एक शख्स कोढ़ ज़दा था। ये जुज़ाम जो है ये कोढ़ की एक किस्म है जो छूत छात की बीमारी भी है, यानी एक फ़र्द से दूसरे फ़र्द तक फ़ौरन मुंतकिल हो जाती है ये जुज़ाम की बीमारी। तो एक शख्स को रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने देखा कि वो मजज़ूम है, यानी उसको जुज़ाम की बीमारी लाहक है और वो आपकी तरफ बढ़ा आ रहा है बैत करने के लिए। तो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने एक सहाबी को भेजा रज़ी अल्लाहु अन्हु को कि उसको वहीं रोक लो और उसको बताओ कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाते हैं, इर्जा फ़क़द बायअतुका, तुम वापस चले जाओ, मैंने तेरी बैत कबूल कर ली। गोया रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने ये सोशल डिस्टेंसिंग, ये समाजी फासला आपने बहाल रखा और उसको उसके घर वापस भेज दिया। अब हैरान होंगे कि सैयदना उमर रज़ी अल्लाहु अन्हु का ज़माना है, आप बैतुल्लाह का तवाफ़ कर रहे हैं और आपने एक खातून को देखा और उसके चेहरे से आपको पता चल गया कि इसको फ़लाँ बीमारी है छूत छात की, इसको फ़लाँ मुतद्दी मर्ज़ लाहक है जिससे औरों को भी ख़तरा लाहक हो सकता है। तो सैयदना उमर रज़ी अल्लाहु अन्हु उस खातून से कहते हैं, या अमतुल्लाह, ए अल्लाह की बंदी, ला तुज़िन नासा, तुम लोगों के लिए तकलीफ़ का बायस क्यों बनती हो।
لو جلست فی بیتک، تیرے لیے کتنا ہی بہتر ہوتا اگر تم یہاں طواف کرنے کی بجائے تم اپنے گھر ہی میں بیٹھی رہتی۔ ابن حجر عسقلانی ناظرین گرامی وہ بہت بڑے مفسر ہیں بخاری شریف کے۔ بخاری حدیث کا جو مجموعہ ہے اس کی سب سے بڑی شرح ابن حجر عسقلانی نے لکھی۔ 854 یا 855 ہجری میں آپ فوت ہوئے۔ ابن حجر کی ایک اور کتاب ہے بذل المعون۔ بذل المعون میں ابن حجر لکھتے ہیں کہ 833 میں قاہرہ میں ایک متعدی مرض پھیل گئی، 833 میں، یعنی ان کی وفات سے کو 12-13 سال پہلے۔ تو یہ بذل المعون سے میں نقل کر رہا ہوں ان کی کتاب سے، کہ 833 میں جب متعدی مرض پھیلی تو ہر روز درجنوں لوگ مرنے لگے۔ کسی دن 50 آدمی مر جاتے، کسی دن 40 آدمی، کسی دن 30 آدمی۔ تو حاکم بھی بہت پریشان ہوئے، ایلیٹس بھی بہت پریشان ہوئے جو اشرافیہ تھی۔ تو علماء سے مشورہ مانگا، تو علماء نے مشورہ یہ دیا کہ بادشاہ سلامت بھی، حاکم بھی، اشرافیہ بھی، سارے وزراء اور عمائدین سلطنت بھی، اور عوام الناس 3 دن لگاتار روزے رکھیں۔ روزے 3 دن رکھنے کے بعد چوتھے دن فلاں میدان میں سارے لوگ اکٹھے ہوں اور گڑ گڑا کے اللہ سے دعا کریں کہ اللہ تعالی ہمیں اس متعدی مرض سے بچا لے۔ اور چوتھے دن 3 دن روزے رکھنے کے بعد چوتھے دن جب قاہرہ میں لاکھوں آدمیوں کا مجمع ہے اور لوگوں نے رو رو کے گڑ گڑا کے آہوزاری کی، اللہ کے حضور دعا کی لوگوں نے کہ اللہ ہمیں اس بیماری سے نجات دلا دے۔ ابن حجر عسقلانی لکھتے ہیں کہ ہوا کیا کہ اس کے فوراً بعد چند دنوں میں پہلے تو ہر روز 25 30 40 آدمی مرتے تھے، پھر ہر روز مرنے والوں کی تعداد 1000 سے بھی تجاوز کر گئی صرف قاہرہ شہر میں۔ تو ابن حجر نتیجہ یہ نکالتے ہیں کہ دراصل ہم سے قاہرہ میں رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کی اس حکم کی خلاف ورزی ہو گئی سارے مسلمانوں سے کہ اگر کہیں متعدی مرض آئے تو متعدی مرض کے شکار لوگ باقی لوگوں سے دور رہیں، اور جو لوگ صحت مند ہیں جس علاقے میں وہ مرض ہو وہ وہاں نہ جائیں۔ تو ناظرین گرامی، یہ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کا ایک طریقہ تھا لوگوں کو سماجی دوری سکھانے کا ایپیڈیمکس کے دنوں میں، متعدی امراض کے دنوں میں، اور سوشل ڈسٹینسنگ سکھانے کا۔ اے کاش کہ ہم نے سرور عالم صلی اللہ علیہ وسلم کے فرامین کو زندگی کے حوالے سے سمجھنے کی کوشش کی ہوتی تو ہم مغرب کے دانشوروں سے بہت پہلے ان حقائق تک پہنچ گئے ہوتے۔ انہی موضوعات پہ انشاءاللہ قرآن اور سائنس کے ٹائٹل کے تحت ہم آئندہ بھی اور کچھ لیکچر پیش کریں گے۔ شکریہ جی۔